कइसे अम्मा, काबर उदास बइठेच हो? का दुख ल बताबे बेटा, ए साल मोर बेटी मन तीजा म नइ आवन कहत हे। वाह, चार चार बेटी हे, चारों नइ आवन किथे? नइ आवन कहत हे रे। तैं दुखी मत हो अम्मा, ए बार चारों के चारों बेटी आही अउ चारों इहें रही अउ चारों काम करही, देख लेबे। बला देबे त तो मोर बनी जाए। हाँ। हेलो। हेलो। कइसे नइ आथच ओ तीजा म? नइ आ सकत हँव भाई, तोर जीजा जी के ड्यूटी लगे हवय। कइसे नइ आथच तीजा म? नइ आत हँव रे, मोर ननद मन आत हे, घर म कोनो करइया नइ हे। कइसे नइ आथच ओ तीजा म? नइ आथन रे दरी तीजा पुनवा म, तोर जीजा जी के विधानसभा चलत हवय। ए बार कइसे नइ आथच ओ तीजा म? अगम्य के एग्जाम चलत भाई, त नइ आ पाथँव मैं हा। कइसे करत हस दीदी? साल म एक बार तो तिहार आथे, जेमा तुमन घर आथव। साल भर ससुराल म काम करत हव, एक बार इहाँ आहू, मस्त आराम से हरू प्राण अपन अम्मा संग रहू। ओहू बिचारी कब के तुम्हर इंतजार करत हे ओ। अउ एक बात बताओं, भाभी घलो हवय, त तुम्हर काम करे के टेंशन तको खतम हे। अइसन हे, त ले मैं आए के कोशिश करत हँव। ठीक हे। हेलो, काबर नइ जाथस तीजा पोरा म? चल न जाबो न। नइ आथन ओ तीजा पोरा म हमन, एक तो गाँव हे, ऊपर से लाइट नइ रहय, एसी वेसी नइ हे, ओकर ले अच्छा इहाँ मना लेथन हमन तीजा पोरा। सौर्य ह बोलत हे, भाभी मन रुके हे कहिके। ले तब एक महूँ आवत हँव, का ननद मन संग रइहूँ। ठीक हे, चल त महूँ आत हँव। तब तो हमन आ सकत हन, खाना वाना बनाए के टेंशन भी नइ हे हमन ला। हरू प्राण रहिबो। चला जाबो, खाबो अउ सोबो मस्त। आवा, आवा, तुम्हरे इंतजार रहिसे। का पुतरी कस खड़े हव? ठेठरी खुरमी ल बनावा, बर्तन भंड़वा ल मांजा। आई, भाभी हवय का ओ? भाभी ह तीजा म चल दे हे ओ, 10 दिन हो गए। ओ फेर काम करे पड़ही दाई। तभे तो मैं नइ आवँव कहत रहेंव। ए टूरा फेर बोल दिस हमन ला। चुप, ए लबरा ममा संग झन रहे कर। खत्म।